बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। आप देख रहे हैं टैलेंट न्यूज़। मैं हूं मोहम्मद हसीब खान। शामिल करेंगे न्यूज़ हेडलाइंस। वज़ीर आज़म शहबाज शरीफ का दौरा तुर्की। वज़ीर आज़म से तुर्क सरमायाकारों की अलग अलग मुलाकातें। बाहमी दिलचस्पी के अमूर पर तबादला ख्याल। शुरा का शहबाज शरीफ की क़यादत और हुकूमत की कारोबार दोस्त पॉलिसियों पर गहरे एतमाद का इजहार। शहबाज शरीफ ने कहा, पाकिस्तान में सरमायाकारी रोकने की मज़मूम साजिश की गई। तमाम सरमायाकारों के मसाइल हल करना अव्वलीन तरजीहात में शामिल है। वज़ीर आज़म शहबाज शरीफ की तुर्क ताजरों को पाकिस्तान में सरमायाकारी की दावत। पाक तुर्क बिजनेस फोरम से खिताब करते हुए कहा, पाक तुर्क तिजारती हजम को $5 बिलियन तक ले जाएंगे। दोनों ममालिक के दरमियान तिजारत, अवामी रवाबित बढ़ाने के मौके मौजूद हैं। टेक्सटाइल इंडस्ट्री के शोबे में भी ताउन किया जा सकता है। पाकिस्तान और तुर्की को बाहमी सरमायाकारी के फ़रोग़ के लिए रुकावटों को दूर करना होगा। तुर्की ने ज़लज़ले, सैलाब और कुदरती आफात के दौरान पाकिस्तान की मदद की। साबिक वज़ीर आज़म इमरान खान का एक और यू टर्न। हुकूमत को दी गई 6 रोज़ की डेडलाइन से पीछे हट गए। कहते हैं, सुप्रीम कोर्ट रूलिंग के बाद हम बेहतरी तैयारी से निकलेंगे, पिछली गलतियां नहीं दोहराएंगे। मुल्क के लिए फैसला कुन वक्त है। इम्पोर्टेड हुकूमत के खिलाफ जिद्दोजहद को सियासत नहीं जहाद समझें। 30 साल से जुर्म करने वाले आज ऊपर आकर बैठ गए। शहबाज शरीफ, राना सनाउल्लाह ने दिन दिहाड़े 14 लोगों का कत्ल किया। हम इनको शिकस्त देंगे तो ही पाकिस्तान ऊपर जाएगा। पीटीआई को लॉन्ग मार्च में मुमकिना रुकावटों का खदशा, सुप्रीम कोर्ट से रजू कर लिया। इस्लामाबाद में एहतजाज के लिए अदालत उज़्मा में दरखास्त दायर। असद उमर ने दरखास्त में वजारत दाखिला, IG इस्लामाबाद और होम सेक्रेटरीज को फरीक बनाया। मौक़िफ़ इख्तियार किया, अदालत हुक्म दे कि PTI को इस्लामाबाद में पुरअमन एहतजाज और इज्तिमा की इजाज़त दे। किसी शहर में कोई रुकावट खड़ी ना की जाए। PTI रहनुमा असद उमर ने हुकूमत पर इल्ज़ामात की बौछार कर दी। कहते हैं, हुकूमत ने सुप्रीम कोर्ट के अहकामात पर अमल नहीं किया। हज़ारों कारकुनों पर शेलिंग और तशद्दुद किया गया। मार्च को नाकाम बनाने के लिए हुकूमत ने हर हरबा इस्तेमाल किया। लॉन्ग मार्च के शुरा को रोकने वाले कौन थे? ये मॉडल टाउन के मुजरिम थे। पुलिस एहलकार कारकुनान के घरों की दीवारें फलांग कर दाखिल हुए। खवातीन को हिरासा किया गया। इलेक्शन शेड्यूल का ऐलान करें, हम बातचीत के लिए तैयार हैं। PTI रहनुमा फवाद चौधरी की हुकूमत को बड़ी पेशकश। कहते हैं, कोई इज्जतदार शख्स मौजूदा सिस्टम के जरिए ओहदा कबूल नहीं करेगा। पंजाब बगैर हुकूमत के चल रहा है। हमजा शहबाज गैर कानूनी तरीके से वजीर आला बने। हमजा शहबाज का मुकदमा रोजाना की बुनियाद पर चलना चाहिए। स्पीकर पंजाब असम्बली परवेज इलाही से PTI अरकान पंजाब असम्बली के वफ्द की मुलाकात। मुल्क की सियासी सूरत हाल पर गुफ्तगू। परवेज इलाही ने कहा, मुल्क की सियासत अहम मोड़ पर है। हुकूमत नाम की कोई चीज नहीं। लॉन्ग मार्च के दौरान बच्चों, बुजुर्गों और खवातीन पर लाठी चार्ज किया गया। सानहा मॉडल टाउन के मरकजी किरदारों को सजा दी होती तो आज ये वाकया ना होता। इमरान खान ने इलेक्शन के ऐलान के लिए हुकूमत को कुछ दिन की मोहलत दी है। PTI लॉन्ग मार्च के दौरान तोड़फोड़ का मामला। साबिक वज़ीर दाखिला शेख रशीद की जमानत मंजूर। सेशन जज ने 2 मुकदमात में 5-5 हज़ार के मशल्कों के एवज जमानत मंजूर की। अदालत ने पुलिस को रिकॉर्ड समेत 13 जून को तलब कर लिया। इस्लामाबाद में फसादी मार्च को किसी सूरत दाखिल नहीं होने देंगे। वज़ीर दाखिला राना सनाउल्लाह पुरअज़्म। अमनो अमान से मुतालिक इजलास की सदारत करते हुए वज़ीर दाखिला ने कहा, मुल्क को शरपसंद अनासर के रहमो करम पर नहीं छोड़ा जा सकता। कानून हाथ में लेने वालों के साथ सख्ती से निपटा जाएगा। पंजाब हुकूमत का शुगर मिल्स मालिकान को कीमतें कम करने का अल्टीमेटम। अता तारर कहते हैं, शुगर मिल्स मालिकान फौरी तौर पर चीनी की कीमतें कम करें वरना हुकूमत सख्त एक्शन लेगी। घी की फी किलो कीमत में वाज़े कमी होगी। आटा 490 रुपए में 10 किलो का थैला दस्तयाब है। इमरान खान पेशावर के बंकर से बाहर आए, ये जान लें कि अवाम उनका साथ छोड़ चुकी है।
اب 6 दिन तो क्या 60 दिन भी वापस नहीं आएंगे। वफाकी वजीर एहसन इकबाल कहते हैं, पाकिस्तान में निज़ाम बदलने की बड़ी कोशिशें की गईं, पॉलिसियों का तसलसल ना हो तो जितने मर्जी अफलातून लाकर बिठा दें, मुल्क तरक्की नहीं कर सकता। बांग्लादेश जो हमारे वतन से निकलकर हमसे आगे निकल गया, जनूबी कोरिया $100 बिलियन से $600 बिलियन पर पहुंच गया, जो मुल्क खाना जंगी का शिकार थे वो भी हमसे आगे निकल गए, हम वहीं खड़े हैं। हम 1988 से आगे नहीं बढ़ सके बल्कि 2 कदम पीछे हो गए। नए इंतखाबात का फैसला हुकूमत ने करना है, जब कहा जाएगा इलेक्शन करा देंगे। चीफ इलेक्शन कमिश्नर सिकंदर सुल्तान राजा ने वाज़ेह कर दिया। कहते हैं हुकूमत डिजिटल मरदमशुमारी कराना चाहती है, नताइज दिसंबर 2022 तक मिले तो बर वक्त हल्का बंदियां हो सकती हैं। नतीजा ताखीर का शिकार हुआ तो 2017 की मरदमशुमारी की बुनियाद पर हल्का बंदियों पर इंतखाब होगा। दूसरी जानिब इलेक्शन कमीशन के 2 नए मेंबरान की तकरीब हल्फबरदारी बाबर हसन भरवाना की बतौर मेंबर पंजाब, जस्टिस रिटायर्ड इकरामुल्लाह खान की मेंबर खैबर पख्तूनख्वा तकर्री हुई। तहरीके इंसाफ की ममनुआ फॉरेन फंडिंग केस की समाअत पीटीआई ने दलाइल मुकम्मल करने के लिए मजीद मोहलत तलब कर ली। चीफ इलेक्शन कमिश्नर ने रिमार्क्स दिए, रिकॉर्ड समझाना 5 मिनट का काम है, केस पहले ही कई साल से ज़ेर इल्तवा है, ऐसा तासुर जा रहा है कि दानिस्ता मामला लटकाया जा रहा है, अब मामले को मज़ीद इल्तवा का शिकार नहीं होने देंगे। ओवरसीज पाकिस्तानियों को वोट के तरीक़ेकार में तब्दीली के खिलाफ दरख्वास्त के काबिल समाअत होने पर मजीद दलाइल तलब। इस्लामाबाद हाई कोर्ट के चीफ जस्टिस अतर मिरल्ला ने रिमार्क्स दिए, किसी भी कानून में ओवरसीज पाकिस्तानियों को वोट के हक से महरूम नहीं किया गया, सिर्फ वोट की तरीक़ेकार को तय करना है। क्या 90 लाख ओवरसीज पाकिस्तानी एक हल्के में ही वोट डालेंगे? गुज़िश्ता हुकूमत की इलेक्शन एक्ट तरमीम सुप्रीम कोर्ट के फैसले के मुताबिक नहीं। लाहौर हाई कोर्ट का बड़ा फैसला, सेफ सिटी ई टिकटिंग चालान गैर कानूनी करार दे दिया। सेफ सिटी ई टिकटिंग चालान के खिलाफ तमाम दरखास्तें मंजूर। जस्टिस तारिक सलीम ने रिमार्क्स दिए, काबीना की मंजूरी के बगैर कैमरों से ई चालान नहीं किया जा सकता, अदालत के अहकामात पर फौरी अमल दरामद करवाया जाएगा। कराची सेंट्रल जेल के करीब डिपार्टमेंटल स्टोर में खौफनाक आतिशज़दगी, एक शख्स जाँ बहक, लाखों रुपए का सामान जलकर खाकिस्तर हो गया। रेस्क्यू हुक्काम के मुताबिक जाँ बहक शख्स सुपर स्टोर के अंदर फंस गया था। बेसमेंट में लगी आग ने देखते ही देखते पूरी इमारत को अपनी लपेट में ले लिया। अवाम के लिए अच्छी खबर, शिमाली वज़ीरिस्तान में पहली मरतबा तेल और गैस के ज़खायर दरियाफ्त। तर्जमान माड़ी पेट्रोलियम के मुताबिक शिमाली वज़ीरिस्तान में ये 25 mm CFD गैस और 300 बैरल योमिया तेल की बड़ी दरियाफ्त है। नई दरियाफ्त से तेल और गैस की तलब पूरी करने में मदद मिलेगी। मुल्क में हाइड्रोकार्बन के ज़खायर में इजाफा होगा। मकामी वसाइल की दरियाफ्त से ज़र मुबादला के ज़खायर की बचत होगी। हुकूमत का पेट्रोलियम मसनूआत की कीमतें बरकरार रखने का फैसला, 15 जून के बाद नई कीमतों का ऐलान होगा। नोटिफिकेशन के मुताबिक पेट्रोल 179 रुपये 86 पैसे, हाई स्पीड डीजल 174 रुपये 15 पैसे, लाइट डीजल 148 रुपये 31 पैसे फी लीटर और मट्टी का तेल 155 रुपये 56 पैसे फी लीटर दस्तयाब होगा। डॉलर की ऊंची उड़ान को लगाम, इंटरबैंक में अमरीकी करेंसी 66 पैसे सस्ती, नई कीमत 197 रुपये 80 पैसे हो गई। दूसरी जानिब स्टॉक एक्सचेंज में कारोबार का मनफी आगाज, 100 इंडेक्स 153 पॉइंट्स कम होकर 42,224 पॉइंट पर ट्रेड होता रहा। मुल्क भर में आज भी सूरज आग बरसाता रहा। लाहौर में दर्जा हरारत 42 डिग्री से तजावुज, मुल्तान, गुजरावाला समेत पंजाब के मुतअद्दिद इलाकों में झुलसा देने वाली गर्मी, अवाम का घरों से निकलना मुहाल हो गया। सिंध और बलोचिस्तान के भी मुतअद्दिद इलाकों में पारा 42 से तजावुज कर गया। बिजली महंगी करने के बावजूद तवील बंदिश का सिलसिला खत्म ना हो सका। लाहौर में
لیسکو کا شارٹ فال 1200 میگا واٹ سے تجاوز کر گیا۔ شدید گرمی میں طویل لوڈ شیڈنگ سے شہری سیخ پا، کاروباری طبقہ شدید متاثر۔ روسی صدر پیوٹن کے پاس زندہ رہنے کے لیے صرف 3 سال ہیں، روسی انٹیلیجنس افسر کا دعویٰ۔ رپورٹ کے مطابق پیوٹن کینسر میں مبتلا ہیں، ان کی بینائی تیزی سے ختم ہو رہی ہے۔ وزیر خارجہ سرگئی لاروف کی صدر پیوٹن کی بیماری سے متعلق افواہوں کی تردید۔ کہتے ہیں صدر پیوٹن معمول کے مطابق اپنی سرگرمیاں انجام دے رہے ہیں، کسی قسم کی بیماری کی کوئی علامات نہیں ہیں۔ قومی کرکٹ ٹیم کے کپتان بابر اعظم ویسٹ انڈیز کے خلاف سیریز جیتنے کے لیے پر امید۔ کہتے ہیں ویسٹ انڈیز کے خلاف آئی سی سی ورلڈ کپ سپر لیگ کا حصہ ہے، سپر لیگ میں پوائنٹس اہم ہیں، سیریز جیتنے کی کوشش کریں گے۔ T20 ورلڈ کپ کو سامنے رکھ کر پلان کر رہے ہیں۔ اور پہلے ون ڈے میں پاکستان ویمن ٹیم نے سری لنکا کو 8 وکٹوں سے ہرا دیا۔ قومی ٹیم نے 170 رنز کا ہدف 42ویں اوور میں حاصل کیا۔ 3 ون ڈے میچز کی سیریز میں پاکستان کو 1-0 کی برتری حاصل۔ قومی ویمن بولر غلام فاطمہ نے 4 وکٹیں حاصل کیں۔ سعدیہ اقبال اور فاطمہ ثنا نے 2 کھلاڑیوں کو آؤٹ کیا۔ ہیڈ لائنز آپ جان چکے، بلیٹن کا آغاز کریں اور آپ کو بتائیں کہ وزیر اعظم شہباز شریف نے کہا ہے کہ ترکی نے صدر اردوان کی قیادت میں زبردست ترقی کی ہے۔ پاکستان اور ترکی کو باہمی سرمایہ کاری کے فروغ کے لیے رکاوٹوں کو دور کرنا ہوگا۔ وزیر اعظم شہباز شریف نے پاک ترک بزنس فورم سے خطاب کرتے ہوئے کہا کہ پاکستان اور ترکی کے درمیان تاریخی اور قریبی برادرانہ تعلقات ہیں۔ برصغیر کے مسلمانوں نے ترکی کی جنگ آزادی کے لیے بھرپور تعاون کیا۔ ترک قوم کبھی اپنے دوست کو نہیں بھولتی۔ ترکی نے زلزلے، سیلاب اور قدرتی آفات کے دوران پاکستان کی مدد کی۔ انہوں نے کہا کہ ترکی کی برآمدات 270 ارب ڈالر سے بڑھ گئی ہیں۔ ترکی نے اپنے انفراسٹرکچر کو بہت ترقی دی ہے۔ پاکستان مختلف شعبوں خصوصاً صنعت میں ترکی کے تجربات سے استفادہ کرنا چاہتا ہے۔ دونوں ممالک کے درمیان تجارت، عوامی روابط بڑھانے کے مواقع موجود ہیں۔ ٹیکسٹائل انڈسٹری کے شعبے میں بھی تعاون کیا جا سکتا ہے۔ دوسری جانب سابق وزیر اعظم اور چیئرمین پاکستان تحریک انصاف عمران خان نے کہا ہے کہ ملک کے لیے فیصلہ کن وقت ہے۔ طاقتور خود کو قانون سے بالاتر سمجھتا ہے۔ امپورٹڈ حکومت کے خلاف جدوجہد کو سیاست نہیں جہاد سمجھیں۔ پشاور میں تقریب سے خطاب کرتے ہوئے سابق وزیر اعظم اور چیئرمین پاکستان تحریک انصاف عمران خان نے کہا ہے کہ اللہ نیوٹرل رہنے کی اجازت نہیں دیتا۔ 30 سال سے جرم کرنے والے آج اوپر آ کر بیٹھ گئے۔ حق کے راستے پر چلتے ہیں تو بات ذات سے بہت آگے نکل جاتی ہے۔ ان چوروں کے ساتھ کبھی نہ کبھی جنگ لڑنی پڑے گی۔ جس طرح سے کارکنوں پر شیلنگ کی گئی، انہوں نے کہا کہ شہباز شریف، رانا ثناء اللہ نے ماڈل ٹاؤن میں 14 لوگوں کو قتل کیا۔ ڈرپوک شخص کوئی بڑا کام نہیں کر سکتا۔ پاکستان کے 62 سالوں میں 30 سال فوج نے اور 30 سال ان 2 خاندانوں نے حکومت کی۔ انصاف کی ضرورت تو کمزور کو ہے، طاقتور تو خود قانون سے بالاتر ہے۔ ہم ان لوگوں کو شکست دیں گے تو پاکستان اوپر چلا جائے گا۔ سابق وفاقی وزیر اسد عمر نے کہا ہے کہ حکومت نے سپریم کورٹ کے احکامات پر عمل نہیں کیا اور ہمارے کارکنوں پر تشدد اور گرفتاریاں کی گئیں۔ اسد عمر نے میڈیا سے گفتگو میں کہا کہ لانگ مارچ سے متعلق سپریم کورٹ میں درخواست دائر کر دی ہے، جبکہ وزیر خزانہ نے روس سے تیل کی خریداری نہ کرنے کی وجہ بتا دی۔ انہوں نے کہا کہ سپریم کورٹ کے احکامات کی خلاف ورزی کی گئی اور ہمارے ہزاروں کارکنوں پر شیلنگ اور تشدد کیا گیا۔ مارچ کو ناکام بنانے کے لیے حکومت نے ہر حربہ استعمال کیا۔ 25 مئی کو لوگوں کی پراپرٹیوں کو نقصان پہنچایا گیا۔ اسد عمر نے کہا کہ کراچی میں خواتین، بچوں اور شہریوں پر آنسو گیس کی شیلنگ کی گئی۔ شیری مزاری، کنول شذوب، یاسمین راشد، قاسم سوری اور سیف اللہ کو روکا گیا۔ وزیر اعلیٰ خیبر پختونخوا محمود خان اور وزیر اعلیٰ گلگت بلتستان کو غیر قانونی طور پر روکا گیا۔ آزادی مارچ سے 2 روز قبل پکڑ دھکڑ شروع ہوئی اور مارچ سے پہلے پی ٹی آئی کے ہزاروں کارکنوں کو گرفتار کیا گیا۔ بلیٹن میں آگے بڑھیں اور آپ کو بتائیں سابق وفاقی وزیر اطلاعات فواد چودھری نے کہا ہے کہ کوئی عزت دار شخص موجودہ سسٹم کے ذریعے عہدہ قبول نہیں کرے گا۔ حکومت الیکشن شیڈول کا اعلان کرے، ہم بات چیت کے لیے تیار ہیں۔ سابق وفاقی وزیر اطلاعات اور پاکستان تحریک انصاف کے رہنما فواد چودھری نے میڈیا سے گفتگو کرتے ہوئے کہا کہ پنجاب بغیر حکومت کے چل رہا ہے اور حمزہ شہباز غیر قانونی طریقے سے وزیر اعلیٰ بنے ہیں۔
حمزہ شہباز کا مقدمہ روزانہ کی بنیاد پر چلنا چاہیے۔ انہوں نے کہا کہ اسپیکر ری الیکشن کا آرڈر کریں اور سپریم کورٹ کے فیصلے کے بعد حمزہ شہباز وزیر اعلیٰ نہیں رہے اور حمزہ شہباز کے پاس اب اکثریت بھی نہیں رہی۔ پنجاب کے لوگوں کو آئینی حق سے محروم نہ کیا جائے۔ کوئی عزت دار شخص موجودہ سسٹم کے ذریعے عہدہ قبول نہیں کرے گا۔ فواد چودھری نے کہا کہ کوئی عزت دار شخص موجودہ سسٹم کے ذریعے عہدہ قبول نہیں کرے گا۔ الیکشن کمیشن نے آئین کے آرٹیکل 224 کو معطل کر دیا ہے اور کوشش کی جا رہی ہے کہ کسی طرح غیر آئینی انداز سے حمزہ شہباز کو وزیر اعلیٰ رہنے دیا جائے۔ نیوز بلیٹن سے فی الوقت کے لیے اتنا ہی۔ مزید اپڈیٹس اور خبروں کے لیے دیکھتے رہیں چینل نیوز۔